नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे ठकराठो खां ख़बर ॾींदा हलूं त ठिकराठे लॻ शाहपुर जे इलाइक़े ॻोठ मियो खान मेतलो जे रवासिण बेवा औरत मसामात उज़मा ख़ातून मेतलो पंहिंजे मासूम ॿारनि समेत बेवाजिबी कंदड़ बाअसर मोहम्मद इस्माइल मेतलो ऐं संदसि साथारी पुटनि जे ज़ुल्म ऐं ज़्यादतियुनि ख़िलाफ़ एहतजाज कंदे दाहूं कयूं त बाअसर माइट इस्माइल मेतलो फ़ौती मुड़ुस बादल मेतलो जे नाले वारी ज़मीन 1 एकड़ 16 वेसा जा खाता रेवेन्यू अमले घोटकी सां मिली करे कलंदर बख़्श मेतलो जे नाले कराई वती है, जंहिंखे बाअसर पंहिंजो फ़ौती पुट ॼाणायो है। जॾहिं त कलंदर नाले को संदसि पुट आहे ई कोन, पर हिन सरकार सां बि हथ चरांद करे फ्रॉड कयो है। हिन दाई ते चयो त बाअसर हाणे मुंहिंजे तरफ़ वावेला करण खां पोइ मुंहिंजे पुट अख्तर मेतलो सां परणो करण लाइ मौतमार धमकियूं ॾेई रही है ऐं ज़िंदगी ख़तरे हेठि आहे। मां बेवा औरत हुजण करे मुंहिंजो को बि दाह फरियाद ॿुधण लाइ तयारु न आहे। हिन वधीक चयो त बाअसर मूं समेत मुंहिंजे ॾेरनि खे बि धमकाए हरासा करण जी कोशिशि करे पियो, जंहिं सबबु खौफ़ में आहियां। हिन चयो त जेकॾहिं मां क़त्ल थी वञा, हिन जो ज़िम्मेवार बाअसर इस्माइल मेतलो ऐं संदसि पुट हूंदा। हिननि SSP घोटकी SSP सखर DIG सखर खां मुतालबो कयो त नोटिस वठी ज़ुल्म ऐं ज़्यादतियुनि कंदड़ बाअसर इस्माइल मेतलो खे गिरफ़्तार करे ज़मीन वापसि ॾियारे तहफ़ुज़ ॾिनो वञे। ज़मीन दादा मसला खाता ना पिया ॾींदा है, इस्माइल ज़ोरी ज़ोर कहंदा है, माडी है नंढे नंढे मारे बाल है त सब ज़मीनदार सर ॿिया कहंदा सर हाणे मुड़ुस दी सॼी मुद वो करंदा है, वो हुन मर गए तो उनके ज़ोरी ज़ोर दो कहंदा न से खाता करूं अपन खाता है छड़ा हिट हिस्सा इन दाई भी सॼी मड़े मुड़ुस दी है वो कॾो कहंदा मेरे पुट सां निकाह कर पीछे ज़मीन दे सा। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।